daughter cell receive the same number of chromosome. R cell division by the daughter cell same number of chromosomes से कम दे receive same number of chromosomes. तो दे तभी शी माइटोसिस जरा का पूछ वे भी Yes sir. Yes sir. तब उसी का वे हाल Yes sir. सही शो that the mitotic division show the mitotic definition तो history वाला तो same number of chromosome मतलब दारे लिखा था उसके parent cell लिखा ना और मिसाल बताओ let's suppose the parent cell की मुझे 10 chromosome थे parent cell जो divide शेयर कैसे तो divide किया daughter cell था so daughter cell में जुड़ गई दुआ no बारी जो daughter की cell की हम 10 राजी बबल की हम 10 राजी तो दी मतलब था कि same number of chromosome यो किन बराबर है बल्कि मतलब कि देखो it's all about mitosis दी तो mitosis वर्च बाई की same number of chromosome राजी उस the mitosis चिकम दे ना बस mitosis के दो stage है कम दी दुआ यो stage चिकम दे सने two stages दी मुसरा यो stages तमुंगा वायु कार्योकाइनेसिस अरे कभी नहीं मुझे समझ में लगा कार्योकाइनेसिस में जो बाई किसे की न्यूक्लियस डिवीजन की कार्योकाइनेसिस और वेव नंबर मुसरा नो कमूंगा द माइटोसिस खबर को माइटोसिस के मुसरा को द न्यूक्लियस डिवीजन खबर को दाची कम दे बात का खबर दा बच्चे कम दे बियाकू बदे बपेल हर क्लास रा अवल बजमु कार्योकाइनेसिस कर दे तो कार्योकाइनेसिस किसे की गेला का सेल न्यूक्लियस डिवाइड की न्यूक्लियस पकी डिवीजन की उसमें कोई कुमा लका मिसाल पतोर दाम सरा यो सेल ले और सेल के दान ने कम दे पर न्यूक्लियस के दाम सेंटर की मुसरा न्यूक्लियस थे कोश भी दा सेंटर की न्यूक्लियस थे द न्यूक्लियस दी जइन नसवाई न्यूक्लियर मेम्ब्रेन होतवाई कोश भी और दी जे की कम दे मुसर सरी दा कम दे दा डार्क दिख यो बल स्ट्रक्चर दे डार्क लाइक स्ट्रक्चर होतवाई जी कसवाई न्यूक्लियोलस होतवाई कोश में न्यूक्लियर मेम्ब्रेन और न्यूक्लियोलस ताकि कम दे दे स्ट्रक्चर की न्यूक्लियस की राजी कोश में अनुपदी के न्यूक्लियस डिवीजन की तासु बता सोच के न्यूक्लियस तासे डिवाइड की कदा से ना पदी के न्यूक्लियस डिवीजन की वो पर न्यूक्लियस के अंदर ने कम क्रोमोसोम जगह पर डिवाइड की और क्रोमोसोम तासे ना डिवाइड की यो काबल क्रोमोसोम की कम ते दाते ना क्रोमोसोम मिसाल बताओ सेपरेट शी से क्रोमोसोम यो तरफ तलाशी से क्रोमोसोम बल तरफ तलाशी नुती किचे 10 की डिवीजन दमुगा सवायु न्यूक्लियर डिवीजन दमुगा सवाई कार्योकाइनेसिस और कार्योकाइनेसिस एले का कम स्टेज उनरी पर स्टेज दी पकी अगले बार यो फार्मूला कम फार्मूला PMAT जिदा तो तैयार दी तभी ना मुराद से प्रोपेस मेटाफेज एनाफेज और बल टीलोफेज और बल से कम से टीलोफेज यो खबर समावर कतास को प्रोपेस वाले कोश में टूल स्टेज में तब आसान नहीं टूल कार प्रदी करे टूल लगा ऋषि के प्रोपेस के रखा बदी प्रोपेस माने कोश में टूल बता दो कम दे आसान Yes sir. कोश में और आजूंगा प्रोपेस माने का कोश में बने बांधे Yes sir. प्रोपेस माने शेखा प्रोपेस दा जमुंगा लुंबी स्टेज दे हर यो स्टेज का रिलेटेड डायग्राम टू वॉच यो पेरे द बिया सेल डायग्राम Yes sir. तास द माउ जी सेल ले बस सेल के दन नवा है मासा न्यूक्लियस में न्यूक्लियस के दन ने चिकम दे मुससे न्यूक्लियोलस दे डार्क पोर्शन दे मुससे वो थ्री न्यूक्लियर सेल में और न्यूक्लियर मेम्ब्रेन होंगे Nuclear membrane. शाबाश न्यूक्लियर मेम्ब्रेन के डार्क पोर्शन चिकम दे न्यूक्लियोलस होंगे Yes sir. नो मुंगा व प्रोपेस के वायु अवधि के दन ने चिकम दे मुसरा क्रोमोसोम प्रातिनिधिक होगा एम मैच्योर फॉर्म की प्रातिनिधिक होगा लेकिन मुंगा वायु चिकना इंसान रुपारे की खबर किया चिदी मैच्योर शो लगा आम इंसान 15 काल पस मैच्योर शिकना वो ऐसी क्रोमोसोम चे कला पपल एम मैच्योर फॉर्म के प्रातिनिधिक होगा 10 के प्रातिनिधिक अगर 10 स्ट्रक्चर की प्रातिनिधिक 10 स्ट्रक्चर की 10 स्ट्रक्चर की प्रातिनिधिक और क्रोमोसोम ला एम मैच्योर इसनु वो तो क्रोमेटिन मटेरियल
چې کله کروموسوم صحیح جوړ شوي نه او په خپل ماشوموالي کې صفا پښتو کې باندې تاسو پوه شئ هغه د څه وایي کرومېټین میټیریل ورته وایي نو په پروپیس کې به داسې کار وشي په پروپیس کې او دغه حالت په کروموسوم کې موږ سره په نیوکلیس کې یو بل سټرکچر هم دی سمال سټرکچر دی پوه شئ وکشه نو نیوکلیر ممبرین او دا چې کوم دی کرومېټین میټیریل د پروپیس کې به داسې کار وشي چې دا کرومېټین میټیریل به یو کویلینګ شروع کړي دی به داسې ګیر چاپیره تاویدل کویل مین دی به تاویږي چې دی کله کویلینګ شروع کړي نو کویلینګ سره به دی دا سټرکچر چې کوم دی اتوماتیک بدل شي لکه چې کویل اول دی داسې پراتو او کویلینګ کې به داسې نو کوم یو واځي ښکاری دا یو کدا یو دا یو کاری کنه دی به څه چلو کې دی به کویلینګ شروع کړي دی به چې کوم دی ګیر چاپیره تاویږي داسې چې دی کویلینګ شروع کړي نو دی به چې کوم دی کویلینګ سره دی دا سټرکچر چې کوم دی غټ شي دا به بیگ شي څه شي موټا به شي بیگ به شي چې سټرکچر یې بیگ شي نو د کروموسوم به موږ سره سټرکچر بیا څنګه راځي ساده سټرکچر موږ سره پیدا شي دا کروموسوم دی موږ سره سنگل کروموسوم دی دا سنگل کروموسوم دی موږ سره او دا چې کوم دی د دې سنټر پوه شوې او سنټر د څه وایي سنټر د دې کاینټوکورم ویل شي ښه څه ورته وایي کاینټوکور نو په دې کې چې کله دا کرومېټین میټیریل کویلینګ شروع کویلینګ مطلب دی به ګیر چاپیره تاویږي چې تاو شي نو موږ سره به کروموسوم به چې کوم دی د کرومېټین میټیریل بس د کرومېټین میټیریل به کنورټ شي څه کروموسوم ته خپل اصلي شکل ته ورشي بالغ بشي میچور بشي کروموسوم چې میچور شي خپل سټرکچر ته به چې کوم دی کروموسوم راشي نو په دې کې دا او دویمه خبردارا چې په پروپیس کې به چې کروموسوم کرومېټین میټیریل جوړ شي نو کرومېټین میټیریل به ګیر چاپیره چې کوم نیوکلیر ممبرین دا به ختم شي دا به مکمل ختم شي نیوکلیر ممبرین هم دې ځای نه ختم شي او نیوکلیولس هم د دې ځای نه مکمل غیب شي ډساپیر بشي موږ درته وایو چې نیوکلیر ممبرین او نیوکلیولس ډساپیر مین غایب بشي او نیوکلیولس په چې کوم دی موږ سره غایب شي ډساپیر بشي موږ سره چې کله ډساپیر شي نو کروموسوم خو داسې پاتې شو نو یو خبره تاسو دا نوٹ کړئ چې کله کروموسوم داسې وایي د کروموسوم دا سټرکچر راغی نو کروموسوم به چې کوم دی حالي داسې نه وي او کروموسوم سره به یو بله کاپي هم جنګېږي بله کاپي به سره هم جوړېږي لکه یو کروموسوم دی نو بله کاپي به دې طرف ته داسې جوړېږي دې بلې کاپي ته څه وایي سسټر کرومېټډ ورته وایي دې بلې کاپي ته څه وایي سسټر کرومېټډ ورته وایي ها نو مثال په تور چې یو کروموسوم دی دوه دي نو دوه داسې څلور شو نو هر یو کروموسوم سره بس سسټر کرومېټډ هغه خپله کاپي جوړي دا په پروپیس کې کوم دی د دې شرط دی چې دا به خپله کاپي جوړي لکه مثال په توګه تا سره څلور کروموسوم دي څلور ورته به خپله کاپي جوړه شي وشمارئ اوس څو شو 1 2 3 4 5 7 8 د څلور نه اته جوړ شو اټس مین چې څلور کروموسوم ضروري دي او څلور هغې خپل کاپي جوړ کړل هغې خپل ګروت او ریپروډکشن یې وکړو کاپي جوړ کړل او دغې ته چې کوم دی څه وایي چې خپله کاپي جوړه کړي نو هغې ته څه وایي سسټر کرومېټډ ورته چې کوم دی هغې ته چې کوم دی وایي نو پروپیس کې به سمپلي داسې کار وشي چې نیوکلیر ممبرین به ډساپیر شي کرومېټین میټیریل به جوړ شي نو اوس په کروموسوم په سټرکچر کې چې کوم دی تاسو ته داسې سوچ وکړئ نو په دې ځای کې چې کوم دی تاسو ته یو سټرکچر دی small structure the chromosome होते पोष में what the centriole what the so क्या लगा centriole बता से करूँ कि chromosome को तेरे कमा हम centriole था दाते के लगा मिसाल बताओ ता immature chromosome ने सही chromosome जुड़ शु अर्थ बोला कहाँ है शुद्ध था दीना immature ने सही chromosome जुड़ शु मिसाल बताओ मादर ता दो chromosome ता सुधाई पर सलूट पिंजो और सिर्फ पोल बिजानता मादर तो लिखा लो ता chromosome तो delta हम से centriole delta में ता centriole बच्चे कम देम यो structure राखी दासी centriole बस चलो कि centriole बच्चे कम दे यो threads दासी जुड़ गया thread ते कम दे सवाई मुसरा ester बतावाई अगर बता मिसाल बताओ यो थ्रेड लाइक स्ट्रक्चर जुड़ के तो सवाई लगा एस्टर बताओ एस्टर दा मिसाल बताओ साइटोस्केलेटन सेंट्रियोल ये थ्रेड लाइक स्ट्रक्चर जुड़ को सब देवी एस्टर ओशवे द देन पास दा यो स्ट्रक्चर इच कम दे एस्टर शो और दा सिस्टर कॉमेटेड पर जो दा सिंपल स्ट्रक्चर जुड़ की दा से बशी
او داسې بشي یو بل ته مخامخ راشي او دې کې به یو بل سره وجنګېږي دا سټرکچر د دې سټرکچر د سوي مایکروټیوبیول پولر سټرکچر ورته وایي څه ورته وایي مایکروټیوبیول پولر د دې نه علاوه دا به یو بل تھریډ لایک سټرکچر هم جوړ کړي چې تھریډ لایک سټرکچر جوړ کړي دا به اخر کې کروموسوم سره وجنګېږي اول چې کوم دی اسی تھریډ لایک سټرکچر جوړ کړه په دویم کې چې کوم دی یو بل سره ملاو شو په دریم کې کروموسوم سره چې کروموسوم سره ملاو شو دوی کاینټوکور ټیوبول ورته وایي څه ورته وایي کاینټوکور ځکه چې دا کروموسوم سره په سنټر کې ملاو شي نو کاینټوکور ټیوبول ورته وایي نو کروموسوم با نو دا سیسټر کرومټډ او مایکروټیوبول او کاینټوکور چې خپل ګروپ جوړ کې ګروپ د بسوي لکه سپینډل فایبر دا څور پیچن پر سپینډل فایبر چې دا سره راجب شي نو دې ته بسوي سپینډل فایبر دا سپینډل فایبر وایي ها نو دلته دستا پروپیز سټیج برابر شو کروموسوم سره سپینډل فایبر کولا کېدل زموږ نېکسټ سټیج کوم دی پوه شئ باندې یس مونږ دا شو خو خلکو ته نه چیرې څنګه زموږ مثال له مونږ له بیک ګراوند کار څنګه دی زموږ دې سره لري نشي زموږ مثال لیکچر خلکو ته ډیلیور شي که لیکچر تاسو په یو جمله کې ډیلیور کیږي اټس مین اخر خبره ده د دې دا مطلب نه چې بیک ګراوند خراب دی څنګه دی اټ ډزنټ میټر د تاسو مطلب تاسو پوه شئ یس سر موږ دا نه چې خلکو ته شو پوښي زموږ په کې غلطي وشي زموږ په کې غلطي کیږي اصل نه چلې موږ بدانه وایي موږ داسې په مسکیو نه پوښي زموږ دوی څه سره اناپیس الکه پروفیسر پوه شئ یس سر په پروفیسر پورتاس پوه شئ پروفیسر کې چې کوم دې سپینډل فایبر اوچا کې درڅ سره سو ها میټا مې په سره میټا کې ها پروفیسر تاسو وی یس سر او پروفیسر کې چې کوم دې مو سره سپینډل فایبر چې کوم دې سټرکچر جوړ شو کروموسوم سره اٹیچ شو نو په میټا پیس کې بالکل سمپل دی دا په میټا پیس کې ودا کار کیږي چې د کروموسوم ان د سپینډل فایبر او کوم تھریډز لایک سټرکچر او کروموسوم سره وځي خو په غلطه طریقه باندې به ترتیب نو دلته په ترتیب شي البته چې کوم دې په ترتیب کې کروموسوم سره نو ځي دي دلته میټا پیس کې سوري په میټا پیس کې او دیکھو په ترتیب سره ځي نو ترتیب سره ځي ته وسوي ایکویلیټرل پلیټ ایکویلیټرل مین په سنټر کې یو طریقې سره ملاوي د لکه طریقه دا شو لکه دا سیلم سره دې کې چې کوم دې تاسو طریقې سره ملاو شو کولې برابر دا لکه کرومټینز دي structure doesn't matter سره تاسو په کوه د دې سره برابر ملاو شو سره پوښوي چې کله دی یو پراپر وې سره دا سنټریول دې سره ملاو شي نو هغه په کوم پیس کې میټا پیس کې نو سمپلی په دې کې به کروموسوم یو صحیح طریقې سره ملاو شي ایکویلیټرل پلیټ په جوړ کې ایکویلیټرل پلیټ مطلب دا چې ترتیب کې وشي پای کې ترتیب کې نو پتا څه ودا وې چې کروموسوم ار نو ان ا ګډ وې ایکویلیټرل پلیټ ان شاء الله تاسو ټول کوېسچن به حل شي نه ها بیا ودا سمایټوس کې مسله نه ایکویلیټرل پلیټ مطلب دې ودا په ترتیب وشي ترتیب سے هو ایشو بیٹا پیس کې دا وې تاسو مو پروفیس کنټرول کارو شو بیٹا پیس مو شو بل کم پیس ده نه پې اوس کو په میټا پیس کې خو چې کم نه دا څه کارو شو په ان پیس کې بس کېږي لکه اپوزیټ بالکل ایزی کوېسچن بالکل ایزی چې کوم ټاپک دی په ان پیس کې بس څه کارو شي چې په ان پیس کې کوم دا کروموسوم مو سره جوړ شوی دی دا د دې سیسټر فورمیټر دی کاپی زره سو شو 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 ول جوړی کنه مطلب یو دو پریو کروموسوم دی یو سره کاپی دا نو په دې کې چې کوم دا سیسټر فورمیټر دی سمپلی په ان پیس کې و سیسټر فورمیټر چې کوم دی دینه لاړ شي ختم بشي سیسټر فورمیټر په بل طرف ته لاړ شي سیسټر فورمیټر بزان لشي او کروموسوم بزان لشي کروموسوم ځان لشي او سیسټر فورمیټر ځان لشي په دې مت کې لکه سره جدای راځي څنګه بلاخلو کې جدای راځي کنه په دې کې جدای راو بل وای خفقان راغی بس موږ نور وخت نه تیریږي څنګه چې خلک
husband wife divorce की करना बस समझो मत बस divorce को आओ यो गले जुदाई रहा और सिस्टर कमेंट देना जुदा शो पोश में सिस्टर कमेंट देना मुकम्मल जुदा शो और एनआरपीएस की सिंपली दाउ शो दार एनआरपीएस बदी की मुसोली कुछ सिस्टर कमेंटेड staff of Sanana so goes to opposite pole पोश में कमेंट अपोजिट पोल चलाओ और देता क्रोमोसोम और से जो कमेंट झाले जुदा शो बस स्टेज अलग कसर है टेलोपेस नो अलग का प्रोपेस माने सो पोशु को प्रोपेस कैसे चलो न्यूक्लियर मेम्ब्रेन डिसअपियर शो न्यूक्लियर पदी के बदी उलट टिश्यू न्यूक्लियर मेम्ब्रेन में वापस राशि न्यूक्लियस में वापस राशि और क्रोमोसोम जो कंप्लीट स्ट्रक्चर के प्रातो दागिने एम मैच्योर पाम जुड़शो क्रोमोसोम में वापस क्रोमेटिन मटेरियल तवाली की पहले एम मैच्योर पाम तवाली की लगातार सेल जुड़शो तो सेल की न्यूक्लियस ने न्यूक्लियस लखपल सेल मेम्ब्रेन उमरा है वापस वाला है अपेयर शो रीअपेयर शो दोबारा आ रही यस सर दादा दी अपोजिट मतलब दागी उलट पाई की की गया दी उल्टरी सेल मेम्ब्रेन वापस वाला आ रही पोश में और न्यूक्लियर सेकंडरी डार को वापस वाला बना न्यूक्लियर वाला वापस आ रहे तदीना के अलावा से कम दे वजह की कम क्रोमोसोम दी क्रोमोसोम वापस फल सिस्टर क्रोमेटिन पर वापस क्रोमेटिन मटेरियल दी जुड़ चुक फल एम में और पाम तवाले दिल इट्स ऑल अबाउट टेलोपेस दैट टेलोपेस दस्ता बराबर सेल में बने वापस आ रीअपेयर शो तेरी कम था सेल में बने reappear nucleolus from reappear she आओ बल बसोशी क्रोमोसोम बल ओल्ड पाम तवाड़ी की क्रोमेटिन मटेरियल तब कन्वर्ट शी सिस्टर क्रोमेटिन मटेरियल्स अगेन पाम लो कुछ भी और स्पिंडल पर और सेंट्रियोल पर पल ज़माने ब्रोते और पदी की फिलहाल समझी न्यूक्लियर मेम्ब्रेन reappear मशीन माउ सेल मेम्ब्रेन ना आओ सेल मेम्ब्रेन sorry न्यूक्लियर मेम्ब्रेन न्यूक्लियर मेम्ब्रेन reappear show nucleus dark portion reappear show chromosome again full old palm towel chromatin material it's all about telophase और उम्मीद है तास बदे वाले पोशियो पेरे समरी व समरे तवक्षे माइटोसिस चिकमनेस की माइटोसिस की सिंपली ताकि दो साइंटिस्ट जो फ्लेमिंग मोबल स्ट्रासबर्ग करो अभी दोनों यो तजुर्बों को एनिमल सेल बानी मुसर फ्लेमिंग तजुर्बों को आगे भी एनिमल सेल की मुसर थ्रेड लाइक स्ट्रक्चर या थ्रेड लाइक स्ट्रक्चर नंबर को माइटोसिस अगर बोल चिकमनेस स्ट्रासबर्ग और प्लांट सेल बानी तजुर्बों को माइक्रोस्कोप बदलिया और अगर स्ट्रक्चर नसर रखोर को अगर सॉरी अगर माइटोसिस वर्क को तदीन आपस माइटोसिस की दो स्टेज दी यो काइनाइसिस ने चिपकम की न्यूक्लियर डिवीजन की न्यूक्लियर डिवीजन बेसिकली सतवाई छिपाई की क्रोमोसोम सेपरेशन की यो बोलना बल बोलते थी और दो साइटोकाइनाइसिस ने काइनाइसिस ची मुंगा राशि नु पदी के चकम दे मुसर चलने सलूर पदी के मुसर स्टेज दी पीएमएटी प्रोपेस मेटापेस एनापेस और टेलोपेस प्रोपेस के वजह चलुशी चिकम न्यूक्लियर मेम्ब्रेन दे मुसर डिसअपियर शी न्यूक्लियस पर डिसअपियर शी क्रोमेटिन मटेरियल बकाइलिंग शुरू की दकाइलिंग नपस पर चिकम दे अब स्ट्रक्चर के गठियो तो क्रोमोसोम में स्ट्रक्चर लो कितने मिलाउशी और प्रोपेस की मुंगा दवाई और पानी के बच चिकम दे सेंट्रियोल ना मुख्तलिफ थ्रेड राजी यो थ्रेड के राजी अगी तब सो एस्टर वाई यो थ्रेड तब चिकम दे माइक्रोट्यूब्यूल वाई बल थ्रेड तब चिकम दे सवाई से काइनेटोफोर दा थ्रेड यो बल से मिलाउशी यो ग्रुप जुड़ की दा बसे चलू की स्पेंडल फाइबर बताया सीधी सरा स्पेंडल फाइबर नपस दास तो जुड़ शी क्रोमोसोम बा स्पेंडल फाइबर क्रोमोसोम सर मिलाउशी को आगा बा यो रॉन्ग तरीके बांधी कम तरीका भाई और रंग तरीके भाई सही में मिलावशी हुई नहीं मिलावी के बस की मुसरा मेटापेस के बस चलो इक्विलेटरल प्लेट बजुशी और स्पिंडल फाइबर पर बिल्कुल दागी पर स्ट्रक्चर बानी दागी स्ट्रक्चर के काइनेटोकोर दे यो बला खबर समायरो काइनेटोकोर के फुल प्रोटीन दे कम प्रोटीन दे काइनेटोकोर के फुल प्रोटीन दे हिस्टीन प्रोटीन दे बके पोष में अल्तम मिलावशी और तरकीब की बशी पेच कम दे बस स्टेटर एनापेस पदी के बस स्टेटर कंप्यूटर दागी ने जुदाई पे मत करा शिया पाबोतर दागी नफस बलने टेलोपेस की बच कमे दागी उलटे अब सब रिअपेयर न्यूक्लियर मेम्ब्रेन रिअपेयर न्यूक्लियस रिअपेयर और दागी नफस क्रोमेटिन बा क्रोमोसोम बकपल असली चिकम ओल्ड पाम दे क्रोमेटिन मटेरियल दबा कन्वर्ट इट्स ऑल बस